दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना ओन्टा मेदना लफ्ज गही जुदा माने ओथरका बकपुन एरोत। तो लगे ओरे नन्दन तोखरा, मल एथरआ लगिया पहें अड़खा बग्गेम तोखरा। तुस्सा, नीन अम्बा तुस्सा। तूसा, तूसा ता अम्म एम्बा रई। तुर्रा, जोंख़स गही धुती तुर्रा लगिया, लड़ियारआ लगी। जोंख़स गही धुती तुर्रा लड़ियारआ लगी। तूरा, बिहनी मोड़न अम्बा तूरा। तीरा, नीन अकय तीरा लगदय। तीरा, ख़ेस खइया का मला तीरा की मोख़ एरा। तोका, नीन ख़द्दी तोका अख़दय। तोखा, अड़खा तोखा कलय। दुसई, मंगरी हुरमी आलोन दुसई, मने हुरमी समानन, हुरमी चीजन मंगरी दुसई। मुन्द एरदत, इसन रई दुसई, तानिम बल्ली अरा आलारिन दुसई। अइसन रई नाड़ा, कोदय नाड़न खोयर ओन्द्रआ। लाड़ा, गुचा तीनी लाड़ा कालोत। नड़ी, ईस गे नड़ी बरआ लगी। नाड़ी, उइना खल्ल नू नाड़ी खच्चरा केरा। नन्ना, नीन एन्देर नना लगदय। नन्ना, नन्ना आलारिन अम्बा एरा। नुड़ना, नन्नर गही आलोन नुड़ना दव कत्था मल्ली। नोड़ना, पहियर गही खेड्डन नोड़ना मनी। नीदी, माखा बेरी नीदी ख़ेक्खा डहरे अम्बा एका। मुन्द एरदत निंदी, उदिन टिप्पा ती अड़ी नींदी। नींदी इसन बाचकी रई, उदिन टिप्पा ती अड़ी नींदी। नुकरा, बड़ियर खुटा नुकरा केरा। नुखरा, मंगरी नुखरा केरा। पका, ईस पका मलदव रअस। पाका, ओन्दा बाबुसिन पाका। परमा, नीन दाली परमा लगदी। परमा, एकासे गा नेर परमा पोल्ला। पुरमा, मंगरस चखना पुरमा लगदस। पना, एम इन्ना पना ओन्दकम। तो पना एन्द्रन बअनर, इदिन कमेंट नू तेंगाना गे चिहुट ननके। मुन्द एरदत पन्ना, पन्ना गही सिकड़ी तली। पखना, पखना खोट्टा कला। पाखना, ई सिकड़िन गा जोक पाखना मनो। पिसा, नीन पिसा बरके। पीसा, नासगो अम्बड़ी पीसा लगी। पच्चना, पच्चना लेखा ओना मोखा। पच्चना, ई पच्चना गूटी कोड़ा खच्चस। इसन ओन्टा पच्चना के बाने मतलब रई, ई पच्चना के बाने मतलब रई कि पच्चना लेखम ओना मोखा, मतलब मल पचई, पच्चना लेखम ओना मोखा, मतलब मल पचई तो एन्देर गा अंदाजे ओन्दय मोखदय ले होदय, तो पच्चना लेखम ओना मोखा। अरा इसन दूसरा नंबर नू पच्चना, ईस पच्चना गूटी कोड़ा खच्चस, यानी ईस पचगी गूटी कोड़ा खच्चस। अरा इसन पल, निंग्है पल एसरा केरा। पाल, ईद नेर पाल तली, ईद नेर पाल पल तली, मतलब ईद नेर पल तली, एन्ने बाना गही माने रई। मुन्द एरदत पादा, मन पादा अकय गड्डी किरकी रई। पद्दा, ई पद्दा नू जतरा लग्गो। इसन रई पेसना, मदगी पेसना रई, पेसना रई। पेसना, नलख नन्ना गे पेसना मनी। पेसआ, नीन एंगन पेसआ लगदय। पोसआ, आस ख़द्दारिन दव पोसआ लगदस। पीखा, कुल्हू नू इसुंग पीखा। पीसा, एन अम्बड़ी पीसा लगदन। पीसना, पीसना एन एड़पा कमओन। पीसना, निंगा गेम अम्बड़िन पीसना मनो। मुन्द एरदत, बई, हुस गही बई कोहाँ ले रई। अइसन बई, निंग्यो एन्देर बई। ओन्टा नू बई बाने की मतलब रई का नम्है बई या हुस गही बई कोहाँ ले रई एन्ने, और बई जे आयुध निंगन एन्देरिम बाचा, एन्ने बाने की मतलब रई। बई निंग्यो एन्देर बई। बरना, आस गही बरना गूटी नीन इसन रआ। बारना, नीन एड़पा काला इंजो बारना रई। बसना, इसन गा नेर बसना अड्डा तली। बसना, मलदव आलोन बसना दिम दव तली। बली, बली कोड़ा नू बल्लू रई। बल्ली, ईद एन्द्रन हूँ बल्ली। बच्चा, नेकन हूँ अम्बा बच्चा। बाचा, सुमरी एन्देर बाचा। तो नाम अक्कुन ओन्टा मेंदना लफ्ज गही जुदा माने ओथरका बकपुन ईरकत। तो इदिन कम से कम दो चार बार बचओर ले होर, होले हुरमी गही माने मतलब अपने अपने समझ नू चिल बरो। तो इदिन कम से कम दो चार बार ई वीडियो नू एरके ले होके, और होले आद अपने समझ नू चिल बरो। अरा वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके। होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।